अन बन तन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नूरानी कायदा हरदुई वर्जन तख्ती नंबर 7 तनवीन दो जबर दो जेर दो पेश को तनवीन कहते हैं। ये दो जबर है, ये दो जेर है और ये दो पेश है। दो जबर हमजा दो जबर अन बा दो जबर बन ता दो जबर तन फा दो जबर सन जीम दो जबर जन हा दो जबर हन खौ दो जबर खन दाल दो जबर दन दाल दो जबर दन रौ दो जबर रन जा दो जबर जन सीन दो जबर सन शीन दो जबर शन सौद दो जबर सन बौद दो जबर बन पौ दो जबर पन वौ दो जबर वन आइन दो जबर अन गैन दो जबर गन फा दो जबर फन कौफ दो जबर कन काफ दो जबर कन लाम दो जबर लन मीम दो जबर मन नून दो जबर नन वाव दो जबर वन हा दो जबर हन हमजा दो जबर अन या दो जबर यन अन बन तन सन जन हन खन दन ज़न रन जन सन शन सन बन पन वन अन गन फन कन कन लन मन नन वन हन अन यन दो जेर हमजा दो जेर इन बा दो जेर बिन ता दो जेर तिन ता दो जेर थिन जीम दो जेर जिन हा दो जेर हिन खा दो जेर खिन दाल दो जेर दिन दाल दो जेर दिन रौ दो जेर रिन जा दो जेर जिन सीन दो जेर सिन शीन दो जेर शिन सौद दो जेर सिन
ضاد دو زير ضن طا دو زير طن ظا دو زير ظن عين دو زير عن غين دو زير غن فا دو زير فن قاف دو زير قن كاف دو زير كن لام دو زير لن ميم دو زير من نون دو زير نن واو دو زير ون ها دو زير هن همزة دو زير إن يا دو زير ين يا دو زير ين إن بن تن ثن جن حن خن دن ذن رن زن سن شن صن ضن طن ظن عن غن فن قن كن لن من نن ون هن إن ين ين دو پیش हमजा दो पेश उन बा दो पेश बुन ता दो पेश तुन सा दो पेश सुन जीम दो पेश जुन हा दो पेश हुन खा दो पेश खुन दाल दो पेश दुन दाल दो पेश दुन را दो पेश रुन जा दो पेश जुन सीन दो पेश सुन शीन दो पेश शुन صاد दो पेश सुन ضاد दो पेश बुन طا दो पेश طن ظا दो पेश ظن عين दो पेश عن غين दो पेश غن فا दो पेश फन قاف दो पेश कुन काफ दो पेश कुन लाम दो पेश लुन मीम दो पेश मुन नून दो पेश नुन वाव दो पेश वुन हा दो पेश हुन हमजा दो पेश उन या दो पेश युन या दो पेश युन उन बुन तुन थुन जुन हुन खुन दुन ذن رن زن سن شن صن ضن طن ظن
عن غن فن قن كن لن من نن ون هن أن ين ين